बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बाल कृष्ण लाल की। धर्म प्रेमी बंधु, जिस बेल्लै धरती परा कोई सूरबीर जंदा ऐ, कोई दानी जंदा ऐ, कोई भक्त जंदा ऐ, उस बेल्लै भगवान बी प्रकट होई जंदा ते धरती मां बी रोंदी ऐ, मेरे परा इक दानी, इक भक्त, इक सूरबीर चली गेआ। कर्ण पाप आह्ली बक्खी हा, कौरवें आह्ली बक्खी दा हा, कौरव पाप आह्ली बक्खी दा लड़ा दे हे, भगवान कृष्ण पांडवें आह्ली बक्खी हा, धर्म आह्ली बक्खी लड़ा दा हा, लेकिन भगवान कृष्ण बार बार कर्ण दी सिफत करदे। कर्ण किन्ना दानी। राजा इंद्र गी पता लगा, मेरा पुत्र अर्जुन गी मारी ओड़ना कर्ण ने। कर्ण सूरज दा पुत्र हा। माता कुंती ने कुआरे होंदे इक मैंत्र दी जमाइश कीती, जेह्ड़ा मैंत्र दुर्वासा ऋषि ने दित्ता हा। ओल्लै कुआरी ही। ओह्दी सेवा दित्ती माता कुंती दुर्वासा ऋषि। उ'नें जि'यां उसी कोई चीज देआ दी ही ते उ'नें मत्थे दी रेख दिक्खी कि कुंती दे भागें च संतान नेईं। उ'नें झट पढ़ी लेआ ओह्दा मत्थे दे लेख गी। उ'नें आखेआ, "कुंती, तू मेरी बड़ी सेवा कीती, में तुगी मैंत्र दिन्ना, एह् छे मैंत्र दिन्ना, तू जिस देवते दा वाहन करगी, उस्सै देवते चा तेरा घर पुत्तर होई जाग। लोड़ पेई ते मैंत्र पढ़ी लै।" छे मैंत्र दित्ते माता कुंती। दुर्वासा ऋषि चली गेआ। ओल्लै अपने चाचे कुंती भोज कोल पढ़ा दी, रवा दी। बचपन माता दा कुंती भोज दा। दूए दिन मनै च विचार आया, में दिक्खां भला दुर्वासा ऋषि दे मैंत्र सच्च। नदी पर स्नान करन गेई ते सूरज देवता दा वाहन कीता, सूरज देवता प्रकट होई गेआ। माता ने बड़ा समझाया, बड़ा रोई कि हे सूरज देव, जे मेरे घर पुत्र होई गेआ, कुआरे होंदे होई गेआ, मिगी ब्याहना कु'न्नै? तू अपने स्थान पर चली जा। ओह् मानव दा रूप लेइयै उसने आखेआ, मेरा वरदान खाली नहीं जाई सकदा। कुंती, अस मैंत्रें दे प्रतीक होने आं देवते, जेह्ड़ा तुगी मैंत्र दुर्वासा ऋषि ने दित्ते दा ऐ, ओह् शिव जी दा अंशी अवतार ऐ, एह् खाली नहीं जाना। पर जा, तुगी में वरदान दिन्ना, जिसी सनागी, तुगी सनागी, कुसै गी इस गर्भ दा पता नहीं। माता कुंती चुप होई। जिसलै पुत्र होया, ना गर्भ दा पता लग्गा, ना जन्म दा पता लग्गा। जि'यां ओह्दा जन्म होया, उन्न लकड़ी दे ट्रैंका च पाया ते दरेआ पौंदा करी ओड़ेआ, कुसै गी नहीं पता। ते जिसी परमात्मा रक्खेआ, उसी कु'न मारे? जिसको राखे साइयां मार सके ना कोई, बाल ना बांका कर सके, चाहे सब जग बैरी। सारा संसार बैरी होई जा, जिसी परमात्मा। दरिया च रुढ़दा रुढ़दा ट्रैंक हस्तिनापुर दिल्ली आई गेआ और उत्थै आइयै अधिरथ ने पकड़ी लिया। जेह्ड़ा धृतराष्ट्र दा मंत्री हा, उन्नै पकड़ी लिया। ओह्दे घर आह्ले दा नांऽ राधा हा, उन्नै ओह्दी गोदी पाया, कर्ण उत्थै पलदे। और सूर्य दा समां औने पर माता कुंती ने राजा इंद्र दा वाहन कीता, ओह्दे बिच्चा अर्जुन होया। फिर पवन देवता दा वाहन कीता, ओह्दे बिच्चा भीमसेन होया। फिर दो मैंत्र अपनी उन्न छोटी भैन मादरी, जेह्ड़ी पंडू दी दूई रानी ही, उसी दित्ते। ओह्दे बिच्चा दो पुत्र होए, नकुल और सहदेव। और धर्म प्रेमी बंधु, जिस वेले महाभारत दा युद्ध लगा ते राजा इंद्र ने सोचेआ, कर्ण कोल कवच कुंडल, कवच कुंडल कोई वरदान च तपस्या करियै नेहे लेदे कर्ण ने। जमांदरू जन्म लैंदे गै ओह्दे कन्नै कुंडल हे ते छाती पर कवच, मासा दे बने दे कुंडल हे। इक माता कुंती जानदी ही कि मेरे पुत्तरै गी कब्ज खु'ल्लने समें जन्म होया ते सूरज दा पुत्तर। और जिस वेले जवान होया, रंक स्त्री जम्मी, शास्त्र दा प्रदर्शन होया ते अर्जुन ने ललकारेआ, ते गुरु द्रोणाचार्य ने आखेआ, "सर्वश्रेष्ठ धनुर्धर अर्जुन है, संसार में जेह्दा कोई मुकाबला नेईं।" ते कर्ण सामने आई गेआ, "मी अर्जुन कोला ज्यादा विद्या जान।" ओह्दा गुरु परशुराम मैदान च आई। उसी कृपाचार्य ने आखेआ, "तू अपना वंश दा ख्याल कर, तू किस कुल बिच आई? तू सूत पुत्तर ही, तुगी अपने माता पिता दा नहीं पता। तू एह् राजे महाराजे दी रंक स्त्री सजी दी ऐ, तू एह्दे च हिस्सा नहीं लेई सकदा, पैह्ला अपना गोत्र ख्याल कर, कौन है तू?" उसी पता ना था। माता कुंती सामने सिंहासन पर बैठी दी महारानी, पंडू दी रानी ही। उन्हें दिक्खी लिया, "एह् मेरा कर्ण ऐ, इसी कब्ज कुंडल ने।" पर लाज दे मारे, बेइज्जती दे मारे प्रकट नहीं कीता, रोई, अक्खें च आंसू आए, पर आखेआ नहीं, "एह् मेरा पुत्तर ऐ, एह् नहीं ऐ सूत पुत्तर, मेरा पुत्तर ऐ।" नहीं आखेआ, अपनी लोक लाज बचाने वास्तै पुत्तर त्यागी ओड़े। धर्म प्रेमी बंधुओ, जिस वेले समां आया, कर्ण इन्ना योद्धा हा, ओह् नहा बनी सकदा जे कब्ज कुंडल होंदे, पर कर्ण गी इक्कै बड़ा गुण हा, जेह्ड़ा ओह् दानी हा, ते दानी एड्डा हा, अपने प्राण गी दान दे। फिर राजा इंद्र ब्राह्मण बनिया कि मैं कर्ण कोला दान बिच कब्ज कुंडल मंगी लैना। सूर्य देवता गी पता लग्गी गेआ, सूर्य देवता पैह्ला आई गेआ ओह्दे कोल। उन्नै आखेआ, "कर्ण, तू मेरा पुत्तर है और एह् कब्ज कुंडल है जेह्ड़ी, एह् मेरा वरदान है, जन्म लैंदे तेरे कन्नै आए दे न। एह् तेरे कोल होङन, कोई मारी नहीं सकदा। तेरे कोल कुसै ने ब्राह्मण बनियै दान मंगन औना ही राजा इंद्र ने, ते दान बिच कब्ज कुंडल नहीं देना।" कर्ण बोलेआ, "पिता, जे तू सारे गी दान करना है, सवेरै उट्ठियै तेरियां लज्जां, एह् रोशनी, एह् गर्मी, इक्कै नेही सारे गी दान करना है, पुन्न आह्लें ते पापियें बी, मैं तेरा पुत्तर आं, मेरे कोल तेरी पूजा करदे कोई आई जा, ते मैं दान दा नहीं रुकी सकदा, मैं दान देना भाएं मेरे प्राण चली जान।" उन्नै आखेआ, "समझाना मेरा फर्ज है।" दूए दिन इंद्र आई, राजा इंद्र आया ब्राह्मण बने दा, कर्ण सूर्य गी पानी देआ दा। ते इंद्र आई गेआ ब्राह्मण बने दा, "कर्ण, मैं सुनेआ तू बड़ा दानी है, मैं कुछ तेरे कोला दान मंगना चाहना।" उन्नै आखेआ, "मिगी पता है तू औना है, तू साधारण ब्राह्मण नहीं है, तू राजा इंद्र है और अपने पुत्र दी रक्षा वास्तै मेरे कोला कब्ज कुंडल लैन आया है। वास्तव स्वरूप विच आ, जेह्ड़ा तेरा रूप है, ओह्दे उत्ते च आ। मैं इस वेले पिता दी पूजा करा ना, सूर्य दी। मैं प्रण पाए दा कि पूजा करदे मेरे कोई प्राण भी मंगे ते मैं देई ओड़ना। कब्ज कुंडल मंगना, मैं तुगी कब्ज कुंडल दित्ता।" कटार लेई, छाती कन्नू कब्ज तुआरेआ, कुंडल तुआरे और उसी देई ओड़े राजा इंद्र गी। राजा इंद्र ने सोचेआ, एड्डा बड्डा दानी। राजा इंद्र ने इक उसी मोघ अस्त्र दित्ता, "एह् लै, एह् बरछी मैं तुगी दिन्ना, एह्दा बार नहीं खाली जाग, इक्कै बारी कम्म औनी है, इक्कै बारी जदों चलागा ओह् मरी जाग, अग्गों दूई बारी नहीं चलनी।" आखन लगा, "मिगी लोड़ भी इक्कै बारी दी ऐ, मैं अर्जुन लेई गै लैनी ऐ, अर्जुन गी मारना ऐ, मिगी होर नहीं लोड़।" ओह् बरछी राजा इंद्र ने कर्ण गी दित्ती। और धर्म प्रेमी बंधु, भगवान उसी तां रोंदा हा कि इसी सनाया भी कि कब्ज कुंडल तेरी रक्षा कुंडल ने, जे देई ओड़गा तेरी मौत होई जाग, फिर भी दान देई ओड़े, केड्डा बड्डा दानी। और जिसलै बाण में चढ़ाइयै, बाण मारदा, धनु चढ़ाइयै, ते 3 हत्थ रथ अर्जुन दा पिच्छे चली जंदा। ते भगवान कृष्ण रथबाई बने दा, आखदा, "धन्न कर्ण।" ते अर्जुन आखदा, "मैं तीर मारना, ओह्दा 10 कदम, 20 कदम रथ पिच्छे करी ओड़ना। जे ओह् तीर मारदा, 3 हत्थ पिच्छे जंदा साढ़ा रथ।" तो आखदा, "धन्न कर्ण।" उन्नै आखेआ, "एह्दे पर त्रिलोकी दा भार, मैं बैठे दा आं, जे मैं नहीं बैठे दा होऐ, तुगी बाण कन्नै छंडी ओड़े। एह्दे उप्पर इक मैं बैठे दा, इक महावीर दी शक्ति दूजा दा उप्पर विराजमान है, तेरा रथ तां टिके दा है, कर्ण बड़ा।" और जिसलै मरन लगा कर्ण, उसी दो श्राप मारी। इक बारी ओह्दे रथ दा अग्गें इक महात्मा, ओह्दा गऊ दा बछड़ा आई गेआ रथा थल्लै, ओह् मरी गेआ। उस संत ने, ब्रह्म ऋषि ने श्राप दित्ता कर्ण गी कि तुस राजे लोक जिसलै रथा पर चढ़ी जंदे ओ ते दुनिया गी कीड़े मकोड़े समझदे ओ। दलबड़े, मेरा बछड़ा मरी गेआ, गऊ दा, गऊ रोआ करदी ऐ, जा इसी जींदे कर, ते जा में तुगी श्राप देई ओड़ना ऐ। कर्ण जींदा करी ना सकदा, तो उस ब्रह्म ऋषि ने श्राप देई ओड़ेआ कि जा, जिस रथ पर चढ़े दा ऐ, इ'यै रथ तुगी जिस बेल्लै भयंकर युद्ध तेरा छिड़े दा होग और तेरे रथ दे पहिये गी धरती निगली ओड़ग, ओह्दे बिच रथ तेरा फसी जाग, सुक्का गै रथ कुब्बी जाग और तेरे प्राण निकली जाग। दूआ श्राप गुरु दा हा, जेह्ड़ा झूठ मारियै ते उन्नै विद्या सिक्खी दी ही। जिसलै गुरु गी पता लगा परशुराम गी, उन्नै आखेआ, जेह्ड़ी मेरी उच्च शिक्षा विद्या ब्रह्म बाण दा मंत्र ऐ, जिस बेल्लै खास लोड़ होग, तुगी मंत्र भी भुल्ली जाग। एह् गुरु दा शाप लग्गी गेआ, तू झूठ मारियै विद्या सिक्खी ऐ। विद्या में ब्राह्मणें गी सखाना, तू क्षत्री ऐ ते झूठ मारियै मेरे कोला विद्या सिक्खी, में ब्रह्म पुत्र आं। दूआ शाप उत्थै। जिस बेल्लै मंत्र ओह् विद्या नेईं याद आई, बाण नेईं चलेआ, ते कर्ण जेह्ड़ा शास्त्रहीन होई गेआ, धनुष छड्डियै ते रथ दे पहिये गी कड्ढन लगा, ते भगवान कृष्ण ने आखेआ, "अर्जुन, बाण मार।" उन्नै आखेआ, "निहत्था, एह्दे हत्थ च शास्त्र नेईं।" उन्नै आखेआ, "कर्ण दे हत्थ बिच शास्त्र होंदा, इसी कोई र्हाई नेईं सकदा।" ते फिर इन्न केह्ड़े धर्म दा पालन कीता? जिसलै तेरे पुत्तर वीर भमनु गी मारेआ ते छे सत्त महारथी हे जेह्ड़े पेइयै मारेआ, कर्ण बी बिच। 16 साल दा तेरा पुत्तर सत्ते महारथियें मारेआ, जेह्दे बिच गुरु द्रोणाचार्य, कृपाचार्य, अश्वत्थामा और कर्ण, विकर्ण, दुर्योधन, दुशासन सारे हे। सत्ते महारथियें घेरियै इक 16 साल पुत्तर पर हमला करियै उसी मारी ओड़ेआ हा। इ'नें केह्ड़े धर्म दा पालन कीता? उस बेल्लै अर्जुन ने बाण मारेआ, कर्ण गी बाण लग्गा, डिग्गी पेआ। भगवान कृष्ण दे अक्खें च अत्थरू आए। धरती मां भी रोंदी जिसलै कोई एडा सूरबीर ते दानी बंदा जंदा। अर्जुन ने आखेआ, "भगवान, कर्ण गी बाण लग्गा, कर्ण मृत्यु शैया पर पेदा ते तुसें अक्खें च अत्थरू आए।" उन्नै आखेआ, "कर्ण, कर्ण, कर्ण जनेहा दानी बड़ी मुश्कल संसार च है। इक्कै गुण ऐ ओह्दे च, ओह् दानी ऐ और पाप आह्ली बक्खी लड़ा दा ऐ। में तां बी ओह्दी सिफत करना कि जिन्न ओह्दे पर स्हान कीता, ओह्दा स्हान चुकाने दी खातर अपने प्राणें दी बाजी लाई। जिन्नै ओह्दी सभा बिच इज्जत रक्खी, मी कर्ण गी अंग देश दा राज दित्ता।" दुर्योधन ने आखेआ, उन्नै आखेआ, "में अपना जीवन तेरे पर बारी ओड़ेआ, मेरे प्राण तेरे लेई न, में तेरे लेई जीना ते तेरे लेई मरना।" कर्ण इस करियै लड़ा करदा पाप आह्ली बक्खी। कर्ण जिन्ना दानी कोई। अजय भी नहीं इसदी परीक्षा करनी। भगवान कृष्ण रथ पर, कर्ण कोल गेआ, "कर्ण, तू बड़ा दानी है, मिगी कोई दान कर।" उन्नै आखेआ, "कृष्ण, किस मौके मेरे कोल है, मिगी केह् दान करना, मेरे प्राण जा करदे।" भगवान कृष्ण बोलेआ, "तेरे कोल दान करने दा सुन्ना है?" उन्नै आखेआ, "जेह्ड़ी दंदा गी सुन्ने दी रेख लोआई दी, मिगी दान दे।" भगवान कृष्ण उसी परीक्षा करदे ना दान दी, भी कि'यां दे? कि अर्जुन गी दसदा ते कर्ण किन्ना योद्धा ऐ। अर्जुन गी विमान हा कि जिस बेल्लै भीष्म पितामह ने पानी मंगेआ ते दुर्योधन सुन्ने दे गलासा च पानी लेई आया पलाने वास्ते, ते भीष्म पितामह ने पीता नहीं। उन्नै आखेआ, "अर्जुन गी आखो पानी पिला।" अर्जुन ने धरती च बाण मारेआ, गंगा प्रगट कीती, गंगा दी धारा भीष्म पितामह दे मुंहा च परती ओड़ी, जिसलै मन करै पी। ते अर्जुन गी बड़ा अभिमान हा। भगवान कृष्ण ने उस अभिमान गी तोड़ने लेई कर्ण गी आखेआ, "एह् दंद जूठा ऐ।" कर्ण ने बट्टे कन्नै दंद भन्नेआ, देन लगा, आखदा, "जूठा।" ते जूठा दान नहीं लगदा, पैह्ले इसी धोइयै। उन्नै आखेआ, "मेरा धनुष बाण पकड़ा, मर्द मर्द।" भगवान कृष्ण ने आखेआ, "मजूरी तेरी केह् करनी, में दान लैना, जि'यां मर्जी फड़।" कर्ण ने पासा मारियै मरदे मरदे अपना धनुष पकड़ेआ, बाण चढ़ाया, पैरा कन्नै बाण मारेआ, धरती बिच्चा गंगा प्रगट करी लेई और फिर ओह्दे कन्नै दंद धोइयै ते भगवान कृष्ण। अर्जुन दिखदा रेही गेआ, बड़ा मेहनत बड़ी, बड़े जोर कन्नै मारियै ते गंगा आंदी ते बड़ा अभिमान होई गेआ। कर्ण ने पैरा कन्नै तीर चलाइयै गंगा प्रगट करी और दान दित्ता भगवान कृष्ण। जिस बेल्लै कोई खास परमात्मा दा होई जंदा ते लास्ट जन्म होंदा, उस बेल्लै परमात्मा नाल ओह्दा मेल होई जंदा, संजोग बनी जंदा। जिस बेल्लै समझो परमात्मा ओह्दा ख्याल रखदा ऐ ते ओह् परमात्मा दा सिमरन करदा ऐ, उसलै जुड़े इक दो सब जन्म लैंदा, परमात्मा कन्नै लिव लग्गी दा। और कलयुग दे विच बड़े भगत होए ने जिंदी लग्गी। और प्रेम विच परमात्मा लभदा नहीं सामने, पर जिस बेल्लै ओह् कर्म कराई ओड़दा ऐ जेह्ड़े नहीं होने आह्ले, जेह्ड़े होई नहीं सकदे, ते समझी लैओ परमात्मा दी किरपा ऐ, परमात्मा दी किरपा। कोई सोची नहीं सकै ऐसे। ऐसे ऐसे राम दे बंदे ही करने कन्नै लगदा ऐ। फिर कुसै दे मत्थै शोभा लिखी दी होऐ ते बड़ी बड़ियां बमारियां ठीक होई जंदियां। परमात्मा केह् नहीं करी सकदा? प्रेम दा भुक्खा है भगवान कृष्ण, प्रेम दा भुक्खा। इक बारी राधा गुस्सा होई गेई भगवान कृष्ण कन्नै, ते दोनें आखेआ, "मैं तुगी पैह्लें नहीं बुलाना।" राधा ने आखेआ, "मैं नहीं तुगी पैह्लें बुलाना।" ते भगवान कृष्ण ने आखेआ, "मैं नहीं तुगी बुलाना।" उन्नै आखेआ, "दिक्खी लै।" केईं दिन राधा बिस्तरे पर गै रेही, बाहर गै नहीं निकली, कोई खान पीन सब कुछ बंद। ते भगवान कृष्ण मुस्कुरा कि एह् जिद्दा दा गोरी ऐ, मिगी गै बुलाने पौना। प्रेम विच हारी गेआ राधा कोला, ते फिर गेआ केह्ड़े मूंह कन्नै, जा कि'यां सामने? फिर मनेआरन दा रूप बनाया, मनेआरन बड़ी बंगा बेचने आह्ली। ते राधा दे मैह्लें गेई ते बाज मारदी ऐ। भगवान कृष्ण नारी जाति च बोलदा, मनेआरन ते बनी दी ऐ बंगा च। ते कोई नहीं बाहर निकलदा। राधा दी मां आखदी ऐ, राधा ठीक नहीं, 7-8 दिन दी, ओह् बोला दी नहीं ऐ, साढ़े कुसै ने पंगा चला। ते उन्नै आखेआ कि चाढ़े बगैर जाना गै नहीं उसी, गड़े पेई जा। राधा दी मां ने सनाया, "राधा, कोई बंजारन आई दी ऐ बंगे आह्ली, ओह् अन्नी जा।" उन्नै आखेआ, "अच्छा।" फिर राधा आई थल्लै, उन्नै दुपट्टा पुट्टेआ उप्परा, जिसलै दिक्खेआ, उन्नै आखेआ, "आई गै छड़िया।" तू सोचेआ राधा हारी जाग, राधा प्रेम विच तेरे कोला नहीं हारी सकदी। प्रेम दा भुक्खा भगवान हारी जंदा अग्गें प्रेम दे। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बाल कृष्ण लाल की, सर्व संतों की।